जय जोहार। नवा शिक्षा नीति 34 साल बाद फिर से अब लागू होए हे। नवा शिक्षा नीति आत ही एखर बारे म चर्चा शुरू हो गे हे। कोनो एला बहुत ही ऐतिहासिक बतावत हे, त कोनो मन एखर ऊपर आलोचना भी करत हे। आखिर नवा शिक्षा नीति है का, एखर बारे म आज बातचीत करे बर हमर संग मौजूद हे छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक नंद किशोर शुक्ला जी। आवा उंखर कना गोठ बात करथन अउ नवा शिक्षा नीति ला समझे के प्रयास करथन। स्वागत है आप मन के। हाँ, जय जोहार भैया। जैसे शिक्षा सचिव ह अपन इंटरव्यू में बोले हवय, ओकर हिसाब से नवा शिक्षा नीति के दू ठन विशेषता। एक विशेषता ये है कि जैसे अब पहली रट्टू तोता बनाए जात रहिस हे अउ खाली डिग्री भर पढ़त रहिन हे, ये नहीं होहय। अब एकर पश्चात व्यक्ति निर्माण के बात होहय, वो स्वयं आत्मनिर्भर भारत जैसे उनका कल्पना है, ओकरे हिसाब से शिक्षा नीति बनाए गए हवय। और सबसे बड़का बदलाव होए हवय देश के आज़ादी के बाद में, जो अभी घोषणा करे, वैसे एकर पहली भी रहिस हे कि जो बुनियाद है प्राथमिक शिक्षा जो हवय, वो प्राथमिक शिक्षा हर लइका के घर के भाषा म पाँचवीं कक्षा तक के पढ़ाए लिखाए जाए, दूसर कोई भाषा नहीं। दूसर अउ कोई भी भाषा अगर जोड़ना है तो वो छठवीं से जोड़े जा सकत है, पर पाँचवीं तक के तो महतारी भाषा यानी घर के जो भाषा है लइका मन के, वहीच म पढ़ाए जाए पाँचवीं कक्षा तक सब विषय। महतारी भाषा ह एक विषय के रूप में नहीं रही, विषय के रूप में रही अलग, पर वो माध्यम रही। और सबसे बड़का बात है कि अंग्रेजी के माध्यम जो अनिवार्यता रहिस हे, वोला पूरा खत्म कर दिस। अंग्रेज मन चल दिन तभो ले अंग्रेजी हमर मूड़ में जो बैठे रहिस हे, ओला ए साल ए सरकार ह पूर्ण रूप में खत्म कर दिस। एकर विरोध कोई भी नहीं करे हे, महतारी भाषा के पढ़ाई लिखाई के कोई भी, न कोर्ट करे हे, न कोई मनखे करे हे। यहाँ तक कि जतका भी राजनीतिक पार्टी हवय, वहू पार्टी मन के सहमति है। अब बाकी विषय में ओकर विरोध हो सकत है, पर महतारी भाषा के माध्यम से बुनियादी शिक्षा देना, एकर कोई विरोध नहीं है। एकर सीधा सा मतलब ये हो गए कि अब हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी, कुड़ुख, सरगुजी, ऐसे जतका भी भाषा है, वो सब भाषा के माध्यम से पाँचवीं कक्षा तक के पढ़ाए जाए। अब ओला कैसे लागू करना है, तेकरो निर्देश आए हवय कि एकर निर्णय जिलाधीश करी, हर जिला में कौन से जिला में कौन से भाषा में पढ़ाए जाए, तो एकर निर्णय जिला करही, वो राज्य सरकार से मिल करके। वो कौन गैर अंग्रेजी भाषा, यानी अंग्रेजी भाषा के नहीं, महतारी भाषा, जैसे बिलासपुर जिला है तो बिलासपुर जिला में कौन कौन महतारी भाषा बोलने वाला मन हवय पर्याप्त संख्या में, तो यहाँ जैसे छत्तीसगढ़ी हवय, छत्तीसगढ़ी में होहय, गोंडी है तो गोंडी में होहय, हल्बी है तो हल्बी में होहय, पर महतारी भाषा यानी घर के भाषा एक निर्णय जिला स्तर पे होहय। ये साफ सब पेपर में भी छपे है, ओकर कटिंग सब अभी देख रहे हो, और जो वीडियो जो भेजे हो मैं सचिव जी के, वो बिल्कुल दो टूक साफ साफ हवय। ये सबसे बड़का बदलाव है, जेकर हमन अभी तक के संघर्ष करत रहे, आंदोलन करते हैं, ये अब जाके परिपूर्ण होय। अब महतारी भाषा माध्यम से छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी के पढ़ाई लिखाई ला लइका मन पाँचवीं कक्षा तक के अब कोई रोक टोक नहीं है। हाँ, वो धीरे धीरे होय, कैसे होय, का होय, तो सरकार निर्णय करही, अभी ओकर कानून वानून सब कुछ बनाही। तो ये सबसे बड़का बदलाव नवा शिक्षा नीति में होय। एक बात और बता देना चाहता हूँ, ये नीति को नवा नो है, सन 50 में ही 350 क धारा है, वही में रहिस हवय कि पाँचवीं कक्षा तक के लइका मन ला ओकर घर के भाषा में पढ़ाया जाए। ये संविधान में प्रावधान। फिर ओकर बाद में 68 में जब इंदिरा गांधी जी रहिन हे, वो समय कोठारी आयोग बने रहिस हे, तो सन 68 में नवा शिक्षा नीति आ रहिस वो समय, तो वहू ह चलत रहिस, वही के आधार पर त्रिभाषा सूत्र के रूप में चलत रहिस हे, जेमा महतारी भाषा के माध्यम से पाँचवीं तक पढ़ाना और एक विषय हिंदी, अंग्रेजी या और कोई भी जो भी भाषा लेना है, ऐसे दो विषय और पढ़ाए ऐसे, पर माध्यम महतारी भाषा रही ये 68 के शिक्षा नीति में। फिर ओकर बाद 86 में जब राजीव गांधी जी रहिन हे, वो समय 86 में जो नीति बनाई, शिक्षा नीति, नवा शिक्षा नीति, वहू में भी यही बात रहिस हे, वो बाकी बदल होए होय, पर ये महतारी भाषा माध्यम से पढ़ाई लिखाई एकर बदल वहू में नहीं होइस। अतको भी नहीं, ओकर पश्चात में ये जब नरसिंह राव जी के सरकार रहिस हे, कांग्रेस के सरकार रहिस हे केंद्र में, तब 2009 में निःशुल्क एवं अनिवार्य बाल शिक्षा अधिकार अधिनियम, ओमा तो आठवीं कक्षा तक के हवय, वहू में एक कानून है, जौन ह 1 अप्रैल 2010 ले लागू हो गए है कि लइका ला ओकर घर के भाषा के माध्यम से ही, घलाव नहीं, से ही पढ़ाया जाए और पाँचवीं कक्षा तक के कोई दूसर भाषा नहीं, केवल महतारी भाषा में पढ़ाया जाए। अब ये एकर वाहवाही है केंद्र सरकार के, जेन कहे हवे सीधा कि अब पाँचवीं कक्षा तक के दूसर कोई भाषा नहीं, पाँचवीं पढ़ाई जाए। एला कठोरता के साथ में, दृढ़ इच्छा से, राजनीतिक इच्छा शक्ति के साथ में ओला लागू करे। कल प्रधानमंत्री जी के भी यही विषय ले लेकर के रहिस हवे, तेमा हो हे। तो नवा राष्ट्रीय शिक्षा नीति के जो सबसे बड़का जो बदलाव है, जो आज़ादी के बाद से हो हे क्रमशः, वो हर ये हर आय कि महतारी भाषा के माध्यम पढ़ाया जाए। और वो कौन से महतारी भाषा में पढ़ाया जाए, वो जिला अनुसार ओकर तय करही। तय करे जाही। लेकिन अगर हम छत्तीसगढ़ के परिप्रेक्ष्य में बात करन, तो छत्तीसगढ़िया मन तो ये सोचथे कि हिंदी ही उंखर मातृभाषा है। यही गलत है। हिंदी ह देश के राष्ट्रभाषा भी नो है, राजभाषा है, और वो ह संपर्क भाषा है देश के। तो वो केंद्र के कामकाज करे के भाषा है। हिंदी ह कोनो के महतारी भाषा नो है, ये गलत धारणा। ये तो बहुत कुछ लगथे हमर छत्तीसगढ़िया पढ़े लिखे ना, पढ़े लिखे छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िन मन के दिमाग में भूसा भरे है कि हमर महतारी भाषा छत्तीसगढ़ी गोंडी हल भी नो है, ये हिंदी हर आय। तो हिंदी ये देश संपर्क भाषा है, वो तो सर माथे पे है, और ओकर से कोई विरोध नहीं है। हिंदी ला एक विषय के रूप में पढ़ें, पर माध्यम तो रही महतारी भाषा ही। वही प्रकार से अंग्रेजी, अंग्रेजी के भी विरोध नहीं है, अंग्रेजी के भी पढ़ाई लिखाई हो, अच्छी अंग्रेजी में शिक्षा दी जाए। हमू मन छठवीं कक्षा ले पढ़े ना अंग्रेजी, हम अंग्रेजी नहीं जानन, नहीं समझन, ऐसे बात नहीं है। तो हम मगर माध्यम है, हमर वो महतारी भाषा होना चाहिए। छठवीं से अंग्रेजी पढ़ाओ, तेलुगु पढ़ाओ, तमिल पढ़ाओ, कोई भी एक भाषा, भाषा विषय, माध्यम नहीं। हिंदी भी पढ़ाओ, माध्यम नहीं, भाषा विषय के रूप में। तो ए प्रकार छत्तीसगढ़िया मन ला अपन दिमाग अब साफ करना पड़ही। अभी तो हाई कोर्ट, आंध्र के हाई कोर्ट के 16 अप्रैल के निर्णय है, ताज़ा यही साल के, जेमा आंध्र के सरकार ह अंग्रेजी माध्यम की स्कूल खोल, जैसे हमर यहाँ कर दे रहे, तैसने वो अंग्रेजी माध्यम की स्कूल खोलना, ओकर पढ़ाई लिखाई चालू करना आदेश दे दिस। ओकर खिलाफ में वहाँ तेलुगु भाषी मन चल दिन कोर्ट, और कोर्ट में जाके बात ल कही तो कोर्ट ह कहे हवय, बड़ा जबरदस्त है। आज मैं भेजों, तुहूँ ला भेज दे हूँ मैं, देख ले हा, अभी मोर मोबाइल वो धरे हवय। तो ओमा सीधा कहे है कि लइका मन के प्राथमिक शिक्षा, बुनियादी शिक्षा में महतारी भाषा ला छोड़ के अउ कोनो भाषा में पढ़ाना है ना, ओकर ऊपर अत्याचार है। एकर सेती वो कोर्ट जो सरकार के निर्णय रहिस अंग्रेजी माध्यम से पढ़ाए के, ओला तुरंत रद्द करिस और कहिस के पाँचवीं कक्षा तक के बराबर लइका के महतारी भाषा में ही पढ़ाई लिखाई होहय। अतका सब हमर पक्ष में हवय, विरोध कहूँ नहीं। अरे, सारा दुनिया में एक दिमाग में घुसर गए कि बिना अंग्रेजी काम चलही नहीं। अरे, अंग्रेजी एक विषय के रूप में पढ़ा ना, माध्यम के रूप में दुनिया में कहूँ पर भी नहीं है। जतका भी उन्नत देश हवय, राष्ट्र हैं, चाहे चीन है, जापान है, रूस है, फ्रांस है, जर्मनी है, कहूँ पर भी अंग्रेजी पढ़त वहू मन, पर ओकर पश्चात में भी, ओकर पहली, ओकर माध्यम है ओकर महतारी भाषा। ये बात समझ लीजिए। अभी बहुत झन कही कि चीन में जाना है, तो चीनी भाषा, तो इंग्लैंड में चीनी भाषा के पढ़ाई होथे, पर वहाँ चीनी भाषा माध्यम नहीं है। चीनी भाषा पढ़त हे, अब ठीक है, तो आगे जाना पढ़ाओ। टेक्नोलॉजी जमाना है, हमू कहथन अंग्रेजी जानो, पढ़ाओ एक विषय के रूप में, बुनियादी। हाँ, ओकर बाद में तुम माध्यम बनाना है तो ओकर बाद में करो, पाँचवीं के बाद करो। पाँचवीं तक के शुद्ध रूप में महतारी भाषा होना चाहिए, ये पक्ष में निर्णय सब कुछ हो गया हवय। तो अगर ये बात कहे जाए कि मातृभाषा में पढ़ाई होही, गोंडी, हल्बी, कुड़ुख, जतका भी मातृभाषा है, ओमा पढ़ाई होही, तो ऐसे में तो बहुत सारा भाषा हो जही। तो अतका सारा जब भाषा हो जही, तो का ये मा समस्या नहीं आही पढ़ाए मा, ओखर पाठ्य पुस्तक के निर्माण करे मा, ये सब मा कोई समस्या नहीं आही? कोई समस्या नहीं आही, कहूँ नहीं आइस। अरे भाई, ऑस्ट्रेलिया के पास या इंडोनेशिया के पास में वो एक ठन हवय फिजी, देख नाम मैं भुलात हूँ, वो राष्ट्र हवय, वहाँ 500 भाषा है, ओमा से 300 महतारी भाषा में पढ़ाई लिखाई होवत है और कोनो एक दूसरे के भाषा नहीं समझें। और प्राथमिक शिक्षा ओकर, और बड़का यानी अनुसंधान के केंद्र बने हवे वहाँ। ये जो हवे तुम, यानी ब्रिटिश गायना करके हवे हो, या मैं नाम ठीक से भुला दूँ, तो वो प्रकार के पढ़ाई वहाँ हो सकत है। अरे, हमरे देश में आसाम में 10 ठन भाषा में पढ़ाई लिखाई होवत है प्राथमिक। तो कौन से समस्या है यार? झारखंड में तीन ठन भाषा में, संथाली में भी होत हवे, हिंदी में भी होत है, वहाँ उड़िया घलाव में होत है। तो ये पढ़ाई लिखाई की कोई समस्या नहीं है, जेकर जो, बल्कि अब तो उत्तर प्रदेश घलाव में भी भोजपुरी में, मैथिली में, ब्रज में, अवधी में ये पढ़ाई लिखाई होना चाहिए। ये महतारी भाषा है। उहों बर सब भ्रम बने हवय कि हिंदी उंकर मातृभाषा है। मोर तो चर्चा गोठ बात होए हे, सब जन स्वीकार करे ओला। इसलिए बघेली, बुंदेली ये महतारी भाषा है, हिंदी महतारी भाषा नो है। हिंदी संपर्क भाषा होहे, पढ़े लिखे के भाषा होहे, पर अब पाँचवीं कक्षा तक के ये सब महतारी भाषा में पढ़ाए लिखाए के निर्णय हो गए हे और ये आगामी 30 बछर तक के में बदल नहीं होहे, 30 बछर तक के लिए तय हो गए। तब ये पक्का हो गए कि महतारी भाषा माध्यम से पढ़ाई लिखाई हमर देश में होहे, हमर राज में होहे, हमर जिला में होहे। मैं तो गंगा नहा लेंव, अब तो ये पक्का हो गए, मोला ऐसे लगत है कि मोर जीवन ह तर गए ये प्रकार के महतारी भाषा के माध्यम से। बस अब ओला मैं क्रियान्वित होत देखना चाहत हूँ। कानून बन गए, ओला कोई रोक नहीं सके, लटका सकत है साल, 2 साल, 3 साल, 4 महीना, 2 महीना ऐसे करके। अब इससे खुशी की बात है, मैं अभी आते हैं तो मोर मोबाइल में खबर आए है कि वहाँ हमरो राज्य सरकार के जो शिक्षा सचिव हवे, वो कहे कि नहीं, महतारी भाषा में पढ़ाई की व्यवस्था करबो करके। ऐसे व्यवस्था करे जावत है। लेकिन एक वर्ग येहू हे जेन ये कहिथे कि अगर महतारी भाषा में अगर पढ़ाई लिखाई होही तो बुनियाद कमजोर हो जाही। अंग्रेजी में होना चाहिए, हिंदी में होना चाहिए, काबर परंपरागत रूप से वही ह चले आत हे। हाँ, तो ये परंपरा, गुलामी परंपरा चले आत हे, तेकर सेती हमर लइका मन केवल मात्र डिग्री होल्डर हो गए, स्वतंत्र प्रतिभावान प्रकट नहीं होइन, जो अलग-अलग क्षेत्र में अनुसंधान करही, खोज करही और अपन नौकरी मांगे बर नहीं जाही, नौकरी देने वाला बनही, ऐसे उद्यमी बनही, उनके भीतर के प्रतिभा जागही महतारी भाषा के पढ़े ले। एकर मन में भूसा भरा है, जौन मन ये कहिथे कि महतारी भाषा में पढ़े से पिछड़ जाए, बुनियाद कमजोर हो जाए। अरे भाई, काकर कमजोर हो गए? का इनकर गांधी जी के कमजोर हो गए? इंदिरा जी के कमजोर, एकर सुभाष जी के कमजोर हो गए? काकर कमजोर? तिलक जी के कमजोर हो गए? ये सब महतारी भाषा में जतका बड़का बड़का वैज्ञानिक है आज भी, तौनो भी, अरे हमर एपीजे अब्दुल कलाम रहिन राष्ट्रपति जी, वो महतारी भाषा में पढ़े अपन तालीम ला। जी। काकर बुनियाद कमजोर होए है? ये फालतू के कुतर्क करथे। और जौन मन मानसिक गुलाम है और जौन मन के भीतर में आत्मविश्वास नहीं है, ऐसे छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िन मन के ही मस्तिष्क में हवय कि छत्तीसगढ़ी पढ़ही तो लइका पिछड़ जाए। कौन पिछड़ गए है? आज तो कोई पिछड़, जतका भी बड़े बड़े ट्रेनर सबको देखो, ये जो भारत रत्न मिले हैं राव जी वहाँ कर्नाटक, वो कन्नड़ भाषा में पढ़े हवय। और आज भी हमर यहाँ ये वोरा जी रहिन कमिश्नर यहाँ के, वो वोरा जी तो यहाँ खुलेआम मोर सम्मान के सभा में कहिन हो कि मोर पढ़ाई लिखाई है वो 12वीं कक्षा तक के मोर महतारी भाषा असमी में होए है। ये जतका भी यहाँ पर गैर छत्तीसगढ़िया आईएएस, आईपीएस अधिकारी तेला पूछो, आज जाके खोज कर आप ला पता लग जाए, उन सब के बुनियादी प्राथमिक शिक्षा उनकर अपन भाषा में होए है, चाहे बंगाली हो, चाहे मराठी हो, चाहे उड़िया हो। ये जो सुब्रत साहू जी बैठे हो, जाके पूछो, वो उनकर शुरुआत के पढ़ाई लिखाई उड़िया में होए हवे। तो ये गलत धारणा है, गलत सोच है कि महतारी भाषा में पढ़े ले बुनियाद कमजोर हो जाए। ये वही मन कहिथे जौन मन राजनीतिक खेल खेलना चाहते तौन मन, या फिर जौन मन सचमुच में जाने नहीं, समझे नहीं। अरे, 50 से भी ज़्यादा अनुसंधान होए पूरा दुनिया भर में, वो सब एक मत से कहे हैं कि महतारी भाषा में पढ़े ले ही लइका के विकास होथे और अच्छा विकास होथे। और जौन महतारी भाषा में अपन अधिकार प्राप्त, रविन्द्रनाथ टैगोर कहे, वो ओकर बुनियाद कमजोर है का? वो तो अंग्रेजी के माध्यम से पढ़िन नहीं कभी। वो तो सीधा बंगाली में, तो शांति निकेतन बड़का विश्व भारती जो विश्वविद्यालय खुले, वो तो महतारी भाषा के माध्यम से खुले। जी। और अतको नहीं, वो जो नोबेल प्राइज मिले हैं उनला, वो जो गीतांजलि में, वो कब बंगाली भाषा में मिले हैं, वो कोई अंग्रेजी या दूसर भाषा में नहीं करे हवय। तो ये बिल्कुल अपन भूसा ला खाली करें, अपन मस्तिष्क ला धोलें। छत्तीसगढ़िया, उनकरे कारण आज तक के हमर छत्तीसगढ़ महतारी ओतका सम्मान नहीं पाइस। 20 बछर हो गए छत्तीसगढ़ बने, पर आज तक के वो अपन चिन्हारी बर तरसत हे। 13 बछर हो गए महतारी भाषा छत्तीसगढ़ी राजभाषा बने, आज तक ओमा काम नहीं होवत हे, आज वहाँ पढ़ाई लिखाई नहीं होवत हे। ये हमर छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी मन के ये उदासीनता और अपने ही मातृद्रोह, मातृभाषा के द्रोह करने वाला, मातृभाषा बैरी, ऐसे जो छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी पढ़े लिखे ना, अपन मन नहीं, वही मन बोरे हैं, वही मन अपन महतारी भाषा बदल दे हैं। दुनिया में कोनो के महतारी भाषा बदले नहीं, कुकुर बिलाई के महतारी भाषा बदले नहीं, पर हमर छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी जो पढ़े लिखे हवय, तिकर महतारी भाषा मतलब कहे जाए तो ये एक कुतर्क के रूप में कुतर्क है। आगू आथे। अभी अगर बात करे जाए तो प्रधानमंत्री के जिन संबोधन रहिस हे, अउ ओखर बाद जो मुख्यमंत्री के ओमा रिएक्शन आइस हे, ओला लेके काफ़ी विरोधाभास नजर आवत हे। मुख्यमंत्री के ये कहना है कि ये एक सहायक भाषा के रूप में रही है। वो पता नहीं काकर सलाह से कहत हे, मोला आशा है कि वो अपन वक्तव्य ला सुधार ले हैं। काहे के उकरो मन में भी महतारी भाषा के मया है, मैं जानत हूँ। ये कोनो के सलाह से वो शायद बोल दे होहैं, अन्यथा महतारी भाषा तो मुख्य भाषा होही दुनिया में हे, आने कोनो भाषा जो है मुख्य भाषा हो ही नहीं सके, न हिंदी न अंग्रेजी। महतारी भाषा ही मुख्य भाषा होहय, वो सहायक भाषा कैसे होहय? सहायक भाषा दूसर कोनो भाषा हो सकत हे दुनिया में? कोई बता दो कोई एक ठी देश। अरे, हमर हिंदुस्तान में ही जतका भी राज्य हे, वहू में कि महतारी भाषा सहायक नहीं है, सेकंड लैंग्वेज नहीं है, प्रमुख भाषा है। जेला हम महतारी के पेट ले सीख के आथन, वो कैसे होहय? अरे भाई, मान लो, ये हमन कहत हन कि भाई कि ये लइका ला पहली कक्षा, तुहरे लइका जाहे पहली कक्षा में, तो वो मान लो छत्तीसगढ़ी जानत हे, और ओला पहली कक्षा से अंग्रेजी में कही, 1 प्लस 2, 1 माइनस 3, ये का है मतलब है? प्लस 2, 4, वो तो अंग्रेजी जाने नहीं, लइका पहले हकबका जाहे, वही ला छत्तीसगढ़ी बोलबे, एक में दो जोड़ो, फट ले समझ जाही। 1 प्लस 2, बताओ क्या होगा? वो का समझही बेचारा? वो अंग्रेजी जानबे नहीं करे। तो जौन भाषा लइका जानत हे पहली, वो है महतारी भाषा। तो जौन भाषा ले जानत हे, तो महतारी भाषा के माध्यम से ही ज्ञान देना चाहिए। तो दो विषय अलग-अलग कर देथे सब झन। तुम्हर समय देख लेवा, ये दो विषय अलग-अलग का, एक भाषा पढ़ना अलग बात है, पर माध्यम से पढ़ना अलग बात है। ये दोनों एक बात नो है। पर नहीं, नहीं, वो बात तो आप मन सही बोले हो कि भाषा के रूप में पढ़ना और माध्यम के रूप में पढ़ना दोनों अलग बात है। अब मैं ये समझना चाहत हूँ कि भगवान ना करे, लेकिन ये बात ला भी 1% के रूप में हमन ले लेथन कि अगर छत्तीसगढ़ में महतारी भाषा में, छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई नहीं होही, तो फिर राष्ट्रीय शिक्षा नीति के आखिर का होही? काबर राष्ट्रीय शिक्षा नीति में तो ये बात में एकदम पुरजोर रूप ले कहे गए हे कि महतारी भाषा में ही पढ़ाई लिखाई होना चाहिए। केंद्र की नीति ला लागू करना पड़ही, काहे कि जो मानव संसाधन मंत्रालय जेला कहे गए ना, वो शिक्षा मंत्रालय हो जाए, और ओकर सचिव साफ साफ मात्र कहे, वो नीति तो लागू करना पड़ही। कोई भी सरकार ओकर से अलग नहीं जा सके। ओकर सीधा एनसीईआरटी जेला कहिथे, वो सब मानव संसाधन में वो बनाही, पाठ्यक्रम बनाही, और पूरा देश भर में वही पाठ्यक्रम जो है अपन अपन भाषा में चलही पाँचवीं कक्षा तक के। तो ओकर तो विरोध करना मतलब संवैधानिक संकट खड़ा हो जाही। मान लो ओकर पश्चात में भी कोनो सरकार जिद करत हम अंग्रेजी पढ़ाएंगे, तो वो तो कोर्ट चले जाही। अभी ताज़ा उदाहरण मैं बता दें आंध्र के, कि भाई सरकार के स्कूल में है, अब प्राइवेट में भी लागू हो है वह, ऐसे नहीं कि महतारी भाषा में सरकारी पढ़ही और प्राइवेट में अलग भाषा में, ऐसे नहीं। प्राइवेट में भी जो अंग्रेजी माध्यम से मान लो कोनो पढ़त हैं छत्तीसगढ़ में, तो वहू ला पाँचवीं कक्षा तक के महतारी भाषा में पढ़ाना पड़ही अंग्रेजी माध्यम के स्कूल घलाव ला। ये है नियम। ये कोर्ट में जाही। अब कोनो भी अगर कहीं, अभी बहुत झन सोचत हम कोर्ट चल देबो करके, मोर पास कई झन डॉक्यूमेंट मांगे बर आगे हवय, हम कोर्ट जाबो, तो ये कोर्ट में चल दे हैं तो सुप्रीम कोर्ट से लेके हाई कोर्ट तक सबके निर्णय हवय, तो रूलिंग हो गया हवय, तो वैसना हम एक संकट पैदा हो जाए हमर छत्तीसगढ़ में। तो ऐसना संकट पैदा कोनो नेता या नौकरशाह या शासन प्रशासन नहीं करही, मैं जानत हूँ, काहे कि सबके मन में छत्तीसगढ़ी भुइयां और भाषा के प्रति भक्ति है। तो मैं तो कम से कम हमर मुखिया जी हवय, भूपेश जी, ओकर बारे में तो मैं सपना भी नहीं सोचा हूँ कि वो छत्तीसगढ़ी भाषा ला सेकंड लैंग्वेज बनाही और हिंदी अंग्रेजी ला मुख्य भाषा बनाही। ये तो कहूँ मुख्य भाषा नहीं है हिंदी अंग्रेजी। बिल्कुल, तो ये उम्मीद करे जा सकथे कि अब अंततः मातृभाषा म, यानी कि जो छत्तीसगढ़ के जो मातृभाषा हे, छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी, कुड़ुख, ये सब म अब पढ़ाई लिखाई ह संभव हो पाही। तो ये रहिन हे हमर संग म नंदकिशोर शुक्ला जी, छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक, जेन बताइन हे कि कइसे अब जो मातृभाषा हे, ओमा पढ़ाई लिखाई हो पाही, कोनो तरह के कोई संकट नहीं हे, कोई भी कुतर्क करे के जरूरत नहीं हे। तो आप मन देखत रहे हो हमर संग म कि कइसे छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक नंदकिशोर शुक्ल जी ये पूरा मामला ल लेके पूरा अच्छा तरीका से समझाइस हे, गोठ बात करिस हे हमर संग। तो छत्तीसगढ़ प्रदेश के तमाम खबर ले अपडेट रहे बर आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।